जवाब भइल हा चढ़ल के ना लइया पर भइल हुई बोलने बड़े चुटकिला गो जे पिंकी के पेट झरत रहे डॉक्टर कहे गईली तो डॉक्टरवा कहलस जे देखो ना ले लो नींबू इसी को इस्तेमाल करना। हाँ तो नींबू के इस्तेमाल का कैली डॉक्टर साहब पूछले क्या पेट ठीक हो गया तो कह लीजिए डॉक्टर साहब जबले नींबुआ ठूसले रहता नहीं तबले पेटवा ठीक रहता बलवा बढ़ा के रखो ए भाई सुता मत हो आ जब नींबुआ निकाल देता नहीं तो फिर से पेटवा झरे लगता। अच्छा यही तरह करना चनिया बाड़ी जिनकर नाम रानी हो रानी हो घरी इनका में ना नाचत रहो तो घरी नाचत अली अजीत हलचल में तो हलचल के संगे हमारे एक तोर गौनई भई रहे साधपुर जब एक ताल तो नचनी ओकरा बाद से ना आइली तो हम पूछनी जे नचनिया का भइल बा तो कहले जे भैया कड़क हो गइल बा ओकरा पेशाबे नहीं खेऊ। अच्छा गर्मी बहुत गर्मी रहे हम कहनी अच्छा शांति रहे हम कहनी ठीक बा हम एगो वैद्य रहले अब अंग्रेजी डॉक्टर नींबू के इस्तेमाल के ना बताई ना जी आई अंग्रेजी डॉक्टर कहे नींबू के इस्तेमाल कर अरे तो वैद्य जो रहले आयुर्वेद के दवा आला पूछने जे वैद्य जी घरवा गाँव नहीं सुने आइल बानी अजीत हलचल के नचनिया गोरनिया हो ओकरा कड़क हो गइल बा कैसे ठीक होई कहले जे कड़क के दवाई महाराज दुगो पाकल केरा मिली तो हम कहनी ये जब पूजा पाठ भइल बा जरूर मिली फल उल चढ़बे करला देवी देवता पर। हाँ जी तो कहले कि दुगो केरा ले आई आ कांच बा के पाकल तो कहले जे आधार साबा अच्छा कौन बात नहीं हो चली चल जाई कह दी जौन अंग से पेशाब करेली वो अंग में केरवा के सेवन करवा दो तो एगो केरा तो भीतर कर लिया दोसर का केरा तनी मनी बहरी निकल बैठ के पूछले जे का बचिया 3-4 घंटा भइल पेशाब लागल बा कहले जे बाबा पेशाब लागल के कहतनी जौनो होतल तौनो रुक गइल बा कैसे तरवा कहलर नीनू जे केरवा के इस्तेमाल करी हो तो हम केरवा के इस्तेमाल कर देले बानी चल कहां कैलू हा हे में नानू एही में काना में उ जगह दिखावे के ना हो। अरे पगली तो तोरा का हम मुंह में खाए के कहले रहे कि पेट ठंडवा दिया पेट ठंडा तो तोर पेशाब उतर जाए ते कहां कहले बड़े कहले जे हम ओही में ठूस ले अरे कहले कि निकाल जल्दी निकाल एगो तो निकलस बाकी दोसर का जाने जे वही में पाक के फिट हो गई अब भाई जब कैसे निकालल जाई तो कहले जब तोहर लो बताओ सेडुसी लेवे के परी की पीला वो अपने गोली के निकल जाई तो कहली जे बाबा घबराई जन यही में गर्मी से ही गोल के निकल जाए करे के तू बोले जाने लो भी अंतर जाए अरे मर्दे अश्लीलता के तू दुश्मन है बाड़ दी जी बाबा खाली माई बहन बालो न तो तने अपन नाम बता दी रे भाई हमारा जलालपुर ब्लॉक से देवेंद्र प्रसाद जी हरेंद्र प्रसाद जी सैकड़ों रुपया पुरस्कार देने सातपुर से तो आई हम फिर एगो नया लयदारी मर बाजे ओकर वाह वाह हाँ कहो हल्ला हाँ बाहो हाँ ठीक बात धरा का भइल बा बड़ा ही देखत नहीं तहार सियाइल बतन सकाइत बा हाँ
बड़ा सकेत से आई बा ई कौना दर्जी से सियावलू हा कहतनी कि कौना दर्जी से सियलू है हाँ रौरो दर्जी है ना हाँ हम दर्जी हैं। का जनी मुंह फुकौना मुआ ना कौन हमारी दर्जी सी देले बा हाँ आता ना सकेत होता हाँ देखी ना बड़ा हमार उबु चुभु में मन रहता बहुत सियले बा बलेटारा। का जनी कौन नतिया सियले बा आता ना सकेत होता अरे हमार तो बुझाते ने के एकदम जानी के हमार मन हो जाइल बाटे चारों ओर से दबले बा एकदम हमार बुझा दी के एकदम हमार जियरा उब चुप में भइल बा अरे रहा नापी तो तनी तने कैचिया धर त बबुआ घर तो बाद में फारल जी कर से पिंटू ध्यान दो टाइट बा हो टाइट अरे बड़ा सकेत बा रे अरे ई तो 40 नंबर हो नपले ना रहे का ऊपर आई 36 बा आ नीचवा के 33 हो गइल बा बाकी नाप तू 32 के देला रहलू आई नाप 33 हो गइल बा कैसे तब है कह तरीका कि तोहरा नाप जानी भाई ओ खलता तोहरा लहंगा पर जानी आज भाई ओ खलता तनी हीरा का वाला लटाई तो हम काट देतनी अब हम एकरा के काट देतनी अब फिर से सी देतनी फिर से सी देतनी हाँ कहे के भावा ऊंचा खाला साई जना बुझाई हो रूलवे सपाटे का है ऊंचा खाला साइज ना बुझाई हो रूलवे से पारे दा बोलाई रूलवे से गोलाई पार देता नहीं काटा लगा तो का जने ने बुझ हो जाई रूल से गोलाई पार देता नहीं जहाँ जैसन बात तहाँ तैसन पा दे ऊपर बखाती से नीचे बाबरी ऊपर बखाती से नीचे बाबरी बखाती से नीचे बाबरी ऊपर बखाती से नीचे बाबरी
पीछे सेंटर में देखो रंग लाइट हो खाता तनी धीरा दर्दी साहब बोला ना ऊ त मुहना हमर एकदम जान जी के सकेत सीधे बाटे बाकी रहुआ हमर ढीला क दी काहे से कि हेने कपड़ा पहनत त हेने सकेत होता फेंक देता ए राजा जी बोल हमर सकेत होता एकदम चोली रहुआ जल्दी ढीला करी एकदम हमर उभु चुभु में मन भइल बाटे लफड़ा करावे तोहर कपड़ा होता रोज मारी बलिया आधा तो पाई आधा उधारे आधा तो पाई आधा तो पाई आधा उधारे बीचवे में रो और ई राइट हो खाता तन ढीला आवाज़ रवा खाते देनी है का है रोजे कहे मटर नान दिया कुछ रोवो कमाई होके के चाहे बलिया सरवा है जाता काल बानी अरे तेलवो के बाहर निकले के चाहे का है अब तो कल हुए नकल कर ले मोबाइल 3-3 जना लेके रिकॉर्ड करते अब गावा ना हाँ कौनो नया गीत गइबो है लेके जन बा मोबाइल से रिकॉर्ड कर लेता अकाल से कभी सोनू संग दिल बड़े उनका से गाना लिखवा ली हमर मुश्किल हो गइल बा गाँव नहीं गावल हां जी गावे के आदत बाना आई लोग के जुट कठरियो ना होला हां जी हमारा हो जाला हम होकर चियरियो का ढील कर दी खोल के दिखावा खजाना के आज लागो ऐसा होई खोल के दिखावा बाबा मन्नू बाबा कत नहीं जाना हो गए दीवाना हो गए दीवाना मास्टर मुना हई हो गए दीवाना हो गए दीवाना कुंवर
आज कबो दे कबो नाई हो खाता तनी ढीला